हर आदमी के कामयाब होके के बाद हर आदमी आगे बढ़ल चाहता। हर आदमी अपना देश के नाम, अपने महतारी बाप के नाम ऊंचा कइल चाहता। कुछ लोग एमे कामयाब हो जाला, कुछ लोग कामयाब ना हो पावेला। जे कामयाब हो जाला आ जे ना कामयाब हो पावेला ओकरे बीच में कौन वजह बा, ए वजह पर डिस्कस करे खातिर हम लोग बीच में बानी। हमार नाम है KL चौहान। सबके नमस्कार। हर आदमी के मालूम बा कि जैसन आंखी पर चश्मा होई वैसने दुनिया लौकी। हर आदमी के मालूम बा कि जैसन साथ होई, जैसन संगत होई वैसने रंगत आई। लेकिन कुछ आदमी के ही बात मालूम बा, सबके मालूम नहीं के जो हो हम बताओ तानी कि जैसन नजरिया होई वैसने नजारा लौकी। यही से हमने के अपना नजरिया में चेंज ले आओ के बा, अपने नजरिए में बदलाव लेके आओ के बा, तब जाकर के हमने के कामयाबी की ओर बढ़ल जाई और हर हमने के मनोकामना पूरा हो जाई, ऐसा हमार यकीन बा। सोच कोने का काम करेला तनी सा सोच करके देखी। सोच कोने का काम करेला तनी सा सोच करके देखी कि ऐसा तो बिल्कुल ना हो सकेला ना कि रौरा साइंस के विद्यार्थी बनी आ रिजल्ट जहिया आई वही दिन आर्ट में आई। ऐसा तो ना हो सकेला। ऐसा तो ना हो सकेला ना रौरा किराना के दुकान कैले बानी आ रौरा लगे जो ग्राहक आवता टे वो सोना के आवता। ऐसा तो ना हो सकेला। ऐसा तो ना हो सकेला कि रौरा गईनी है 100 रुपया लेकर के सब्जी किने आ उन्हें से 500 रुपया के कोनो और आइटम खरीद के लेके आई। जब रौरा लगे 100 रुपया बा तो 500 के सामान ना मिली। यही तरह से सोच में बा, जैसा हमने के सोचल जाई, जौने विषय में सोचल जाई वही विषय में हमने के तरक्की मिली। अगर हमने के नकारात्मक सोच बा, हमने के हर जगह समस्या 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 लौकता, तो यकीन मानी समस्या में तरक्की होई। अगर रौरा सकारात्मक सोच के व्यक्ति बानी तो यकीन मानी कि हर जगह रौरा सकारात्मक चीज लौकी। बात ही बा कुछ लोग के फेल होइले के कारण का हो सकेला कि घर से लोग निकली ना कि कोनो काम खातिर, ओकरा लगे हर बात के बहाना बा। हर आदमी बात के काहे उ फेल हो गई, काहे ओके समय साथ नहीं देत, ई कहे खातिर हम पढ़ले नहीं, हमार मातारी बाप गरीब रहे, हमार समय साथ ना दिलस, हमार संगत वैसन लोग से ना भइल, एकरी वजह से हम फेल बानी। जबकि जब घर से रौरा निकले, जैसन सोच रखे, जैसन मानसिकता रखे, वैसने लोग से संगत बनी। एगो उदाहरण देतानी। अगर जे लोग नासा के आदि बा आ ओकरा के कहीं ले जाकर के रौरा दुनिया में पहुंचा दी, ओकरा के वजह रहे के व्यवस्था काली कर दी, तो अपना जैसन लोग के खोज ली या उ जैसन बा आ ओकरे सोच वाला लोग ओकरा के खोजता। ये दोनों जने एक दूसरे के चुंबक की तरह से खींचता लो। वही तरह से जे कामयाब लोग बा आ जे कामयाब होखल चाहता, ये दोनों जना एक दूसरे के जोहता लो। कामयाब लोग बा उ जोहता जे हमरा के ऐसन लोग मिल जाओ जे कामयाबी की ओर जाइल चाहता। बस हमने के वो कामयाब लोग की ओर खाली आकर्षित होके बा। कोनेगा रौरा अगर गोरखपुर से बंबई जाए के बा तो रौरा का पहले ट्रेन खरीदे? ना ना ना, ये तो बुजदिली हो जाएगी। पहले रौरा खाली सोचे, कुछ किराया के इंतजाम करे, आप बंबई निकल जाए। ट्रेन राउर पता ना कितना दाम के बा, हमरा नहीं है मालूम। उतना दाम के ट्रेन सरकार रौरा खातिर व्यवस्था करके खड़ा कैले बा। घर से निकली, ऑटो वाला, बस वाला, सब केहू रौरे ही इंतजार में बा। अरे घर से निकली तो सही सरकार। रौरा ये सोचता नहीं कि जब सगरी रेड लाइट रोड पर के सगरी समस्या जब खत्म हो जाए तब हम कामयाबी को निकले, तो ये असंभव बा। ये प्रकृति के खिलाफ बा। जौन चीज रौरा प्रकृति से चाहता नहीं, प्रकृति के एगो रौरा मानी कि होटल में जात होके मेन्यू कार्ड आवत हुई, का खाए के बा का खाए के बा, में टिक लगाई और वा जाई। रौरा अगर ओइ पर बर्फी के लगौनी है, रसगुल्ला के लगौनी है, और भी जौन रौरा पसंद के बा लगाओ तनी, कुछ देर की बाद, तुरंत ना, कुछ देर की बाद राउर ऑर्डर रौरा टेबल पर आ जाई। वही तरह से प्राकृतिक के जो मेनू कार्ड बा, आशा, निराशा, सकारात्मकता, नकारात्मक, नाम करे के बाद, बदनाम होखे के बाद, ए मेनू कार्ड पर
जौन भी रउरा टिक लगाए कुछ समय लागी, लेकिन उ रउरा टेबल पर हाजिर हो जाई। तो यही से पहले तो साथ बदली कि बढ़िया लोग के संगे रही, जो बढ़िया सोचत होखे ओकरा संगे रही। आप बेहतर इंसान जे भी लोग लागत होखे ओकरा के अपन मार्गदर्शक मान सकेनी, जे रउरा के गाइड करत होखे। जरूरी नहीं है कि रउरी लगे होखे, ना ना, वो दुनिया में कहीं रहत होखे, ए बेरा होखे आ चाहे ना भी होखे, ओके विचार कहे से व्यक्ति के गईले के बाद विचार व्यक्ति के रूप में काम करेला। तो उ विचार से भी अगर रउरा के प्रेरणा मिलत होखे तो ऐसा व्यक्ति के अपन प्रेरणा स्रोत बनाई आ कामयाबी की ओर आगे रउरा तुरंत बढ़ी। कहीं समस्या नहीं है। आ रह गई बात समस्या के, तो जितना बड़ा समस्या उतना बड़ा मौका, जितना बड़हन बीमारी उतना बड़ा डॉक्टर के इलाज करे खातिर पैसा, जितना लड़का मूर्ख होई पढ़ाई में कमजोर होई उतना फीस लेवे खातिर ट्यूशन वाला चाहे टीचर वाला लोग टीचर जे बा ओकरा के फीस मिल जाई। तो देखी आपन नजरिया बा, रउरा देखी कि ये कोरोना काल में सब कुछ बेकार बा ना, ये मेरा बहुत मौका बा। नया नया स्टार्टअप शुरू होता है, नया नया बिजनेस शुरू होता है, नया नया तरीका से लोग काम करता है, काम करे के तरीका बदल गए, काम करे वाला लोग बदल गए। तो रउरो बदली, बदलाव के समझी, आगे बढ़ी। सब लोग रउरा के इंतजार में बा कि रउरा का कर चाहता नहीं। सारा प्रकृति, सारा दुनिया के लोग रउरा सपोर्ट में खड़ा बा। बस एक बार निकली तो सही, अपन विचार बताई तो सही। अपना विचार से अगर रउरा कोनो समस्या के समाधान निकाल देता नहीं, केहू के भी कोनो समस्या के बा अगर रउरा समाधान निकाल दे तो यकीन मानी रउरा के लोग आगे क दी। काहे से कि जे नेता होला, जे कोनो भी क्षेत्र में नेता, जरूरी नहीं है कि पॉलिटिक्स वाला नेता, कोनो भी क्षेत्र में जे तरक्की करेला ओकरा के लोग तुरंते मान्यता दे देला। शुरू में तनी सा दिक्कत हुई लेकिन मान्यता जरूर मिली और आगे बढ़े, ऐसा हमारे यकीन बा। ऐसा अगर और वीडियो देखे के होखे तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन के हिट कर दी, लाइक करी और शेयर करी। अब भोजपुरी सब भोजपुरी। नमस्कार।